महामाई। डोंगरगढ़ मा बइठे मैया। बगलामुखी बमलाई। बगलामुखी बमलाई। बगलामुखी बमलाई। बगलामुखी बमलाई। ओ मैया, ओ मैया, ओ मैया। तोरे तीर आए हूँ तारी देवी। करा ले ना, हमर गा के सियान ल मैं कुर्सी में घर में बइठे होही कहत हों। कहाँ बीने के मुड़ा हे, अतिक जान ले नइ आहे नतनीन गौकी या। ईमान से देखे हस तोर बबा ल या? नइ देखे हस या? गौकी आरुग परभू दिया या, हमर गा के सियान ह गौकी हो ईमान से। घरो घर के सियान असने करे दाई, ते जुग बर बुड़ बुड़ जही वो। सिरतोन में बहिनी, आरुग परभू दिया या। गौकी ईमान से, का बात ला बताओं, तइसे लगथे बहिनी हो। लमसेना ताय या लमसेना, मोरे असन घर में तरत हे बहिनी हो। तुमन तुंहर घर बबा मन नइ कमातिस ना, तुम गली गली गोठियातेव या, मैं आजेच गोठियात हों या नतनीन। तोर बबा करा झन बताबे ना, मत बताबे नतनीन ला। अई ए दई, एकर ले पठेरा में दूध ला रखे रहेंव या, रोज के मया करत रहेंव, दूधे दूध के चाय बना के देत रहेंव सियान ला या। आज बिलई में पानी चल देंव या, बिलई रोगी आइस अउ कते नहर ले आके दे, सफ्फा दूध ला पी डारे हा। अब मैं कइसे करूं बताव या बहिनी? आज तो मैं सियान ला ना सुई ला घोर के दूं या सुई ला। चल बताबे या ना, मत बताओ या। देखे ना वो, देखे ना गा भैया। जोड़ी हमर निकार होई भैया। देख ले वो दाई, जोड़ी हमर निकार होई भैया। ईमान से बहिनी, आरुग परभू दिया या। देखे ना। देख ना वो दाई, देख ना गा ददा, डोकरी हा मोर निचाट दोबली हे। मैं डोकरी के मारे हलाकान होगे हंव। मैं लमसेना, वो लमसेना। जसने बुता ल बताथे, वसने बुता ल करथों। 4 बजे उठ देथों, चिकन गोबर माटी ल फेंक देथों। गौकिन ये दई, आई, आई, आई। मैं काकर घर के भैंसी संग झपा गेंव जी। हमर बोथरी गांव में आज मड़ई मना हन। अउ भैंसी मन ला बांध के नी रखे हो। ए काकर भैंसी काकर नहीं। ओकर गोसैया घा मोला लेगना जरूरी हे। नहीं, नहीं, नहीं। भैंसी ला लेगना जरूरी हे। कहाँ मुड़ा हे रे? अंधारी, तोर आँखी बटन हे। तोर आँखी बटन हे, आँखी बटन हे, आँखी बटन हे। मैं ठाड़े आके झपावत हवं, तोला कहीं नहीं लगे? ते ह मोर तीर में आके फट फट मत बजा, बता देथों। कैसे कर देबे हो? कैसे कर देबे? कैसे कर देबे? हाँ? हव, ये मोर तीर में आके, मोर फुलगी नख के तीर में अपन चूड़ी के फुटत ले फट फट बजाही, तब ले मैं एकर कहीं नहीं कर सकूं। आज धुलाई देहूं, आज धुलाई देहूं तो हड्डी पसली एक करके ले छोड़ो। भला मार भला वो, मार, मार काका, ले भला मार भला वो, मार, मार, मार भला, मार, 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 दे, अब भला मार दिया। असल मात का माथन बहिनी हो, हमर हाँ मुंह बाजी, अउ हाथों गोड़ चलत हे तब हमन मुंह नी बाजी या। जब देखो तब मारहूं, मारहूं कहत रही। हम नसीब वाले आन, हम नसीब वाले आन, हम बोतली में रोज के झुलना झूलथन। तुम असने झुलना झूलथो? नहीं झूलो। तुम्हर घर के दाई मन तुम्हला नहीं झुलाय। हम नसीब वाले आन, हम रोज के झुलना झूलथन। फेर बने होगे, बने होगे, बोतली में आज मोला कोई नहीं देखिन ते। अगर कोई देखे रहतिन, तो मोर बेइज्जती हो जातिस, मोर फजित्ता हो जातिस। वहाँ के डोकरा ल ओकर घर के डोकरी झुला दे कतिन, ते आज मोर बेइज्जती हो जातिस। आज मोला बोतली में कोई नहीं देखिन ते नहीं देखिन, लेकिन काली कोई ना कोई जरूर देख। बोतली में मोर बेइज्जती निश्चित हे। नहीं, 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 डोकरी ल सुधारना जरूरी हे। कहाँ मुड़ाय हे रे? ए सियान, ए बहिनी मन ला, ए गांव के दीदी भाई बहिनी मन ला देखत हस? रोज के देखत हों, खाली 3 दिन नहीं देखे हों। वहाँ ते मौसी बैठे हे, तेला देखत हस? हाँ, वो देखत हों मौसी ला तोर। हाँ। हाँ। कैसे गहना गुरिया पहने हे मौसी हा? मार सुंदर अकन चुक चुक ले दिखत हे मौसी हा। हाँ, काम कमाई करही ते गहना गुरिया नी पहनही। अब ते मोर घर लमसे ना आते के साल होगे वो? मैं तोर घर में लमसे ना हों, मोला 60 साल होगे। 60 साल होगे? हो। 60 साल होगे कहत हस? सोना ते सोना, एक ठन तामा के मुंदी ल नहीं हे। हो। मैं एकर मइके में लमसे ना हों बोतली में। मोला 60 साल होगे। अब ए कथे एक ठन तामा के मुंदी नी ले हस। 1 रुपया के रोजी करेंव, 1 रुपया के रोजी, 50 पैसा घर के काम बर खर्चा करेंव। अउ 50 पैसा जमा कर करके एकर बर सारी गहना गुरिया ले हों। अब ए कथे एक ठन तामा के मुंदी नी ले हस। तोर नरी के मंगलसूत्र कहाँ के हो? ए हमर मइके के दाई। तोर कनिहा करधन कहाँ के? यहू मइके के। तोर पाँव के पैजन कहाँ के? यहू मइके के दाई। घर में एक ठो लइका हे, वो कहाँ के? वहू मइके के। ये दाई वो, कैसे कैसे फंसा दिस या नतनी, तोर बाबा हो, ये दाई। मर गेंव दादा। बुढ़ात काली भगवान ह एक ठो मोला लइका दे हे। वहू लइका ले मइके कथे। तभे लइका ह मोर मुँह रंग में नइ हे। अब सियान ह कैसे करी मोला वो ये दाई? पूछ ले कुछ दाल में काला हे। काबर लइका मइके के हे? नहीं, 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 नहीं। डोकरी ल सुधारना जरूरी हे। लइका मइके के, हैं? ये दाई, ये दाई, तो तनी का दिया? ये दाई। ऐसे हे मोर परिवार हा। धर ले हे मोला कांटा किलो अस। मैं एती ल दबाथों, अपन एती ल दबाथे। एती ल दबाथों, अपन एती ल दबाथे। वाह रे मोर परिवार। कुर्सी मड़ा हे परिवार हा। बाबूजी। हाँ जी। तोर 80 साल के उम्र होगे बाबूजी। हाँ। लेकिन तोला कोई सभ्यता नहीं हे बाबूजी। ओकरे सेती तुमन दोनों महतारी बेटा मिलके मोला झुलना झुलावत हो रे। बाबूजी, हाँ। एक तो हमर घर में हम गिनती के तीन परिवार हन बाबूजी। सही बात हे बेटा। छोटे परिवार हर सुख के आधार कथे बाबूजी। हाँ भरोसा। अब हमर घर में तो कोई सुखी नाम के चीजे नहीं हे बाबूजी। भरोसा। हाँ। हमर घर में सुख नाम के चीज कहाँ रही? तोर दाई के दुखी नाम हे ना। सुना राम भरोसा। हाँ माँ। दुधवा रेगड़हा के हाथ गोड़ा टूटत हे बेटा, बदा बद मारत हे गा। ई ले कहे बाबूजी, हाँ। तुंहर जे सियान बुजुर्ग मन हा, उकर मन के कहावत हे बाबूजी। का कहावत हे गा? जहाँ सुमत तहाँ वाह भरोसा। संपत्ति नाना, जहाँ कुमत तहाँ विपत। सही बात हे भरोसा। बाबूजी, हाँ। यदि हम सुम्मत से रहे बाबूजी, हाँ। एक दिन मुनगा मोती खाओ बाबूजी। हाँ। अउ घर में अइसने झगड़ा लड़ाई होत रहो बाबूजी, हाँ। दो रोटी वक्त हमर नसीब में नहीं रही बाबूजी। सही बात हे भरोसा। बाबूजी, हाँ। ये गांव के संगवारी दोस्त मन हा, हाँ, हाँ, हाँ। ये भोथली वाले संगवारी मन गा, हाँ, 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 हाँ। मंडई के पावन मेला के उपलक्ष्य में हाँ, हाँ। गांव में क्रिकेट रखे हे बाबूजी। अच्छा, अच्छा, अच्छा। ते मोला का कहे बाबूजी? हाँ। ए राम भरोसा, हाँ। ते हमर संग क्रिकेट खेले बर आबे कहिके मोला बलाए हे बाबूजी। वाह भरोसा, तोर ये बोथली वाले तोर यार दोस्त भाई मन ह क्रिकेट खेले बर बलाए हे। हाँ बाबूजी। अगर मैं तोला क्रिकेट खेले बर नहीं भेजत हूँ, तोर यार दोस्त भाई मन के दिल ह टूट जाही गा। टूट जाही बाबूजी। साथों साथ तोरो दिल ह टूट जाही भरोसा। सही बात हे बाबूजी। एकर ले जा ते क्रिकेट खेले बर जा। हाँ। बढ़िया चौका छक्का बजा के आ, जीत के आबे तहने तोला मैं ह घर में इनाम देहूँ भरोसा। ठीक हे बाबूजी, ठीक हे। बेटा जा। हाँ, ये दे। लइका चल दिस क्रिकेट खेले बर। अउ घर हो गे सुन्ना। अब मैं का बुता करूँ, मोला बताओ भला। नहीं, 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 नहीं बताओ ते मत बताओ। तेकर ले मैं लइका दाई के साथ में भी वॉलीबॉल जमात हूँ मैं यहाँ। आई काए? तोरे संग म रहूं पिया। हो, हो, हो। आई, मोर संग नहीं दे, नहीं ते कहाँ जाबे वो? हेलो my बैसाखिन। हेलो my डोकरी। I love you डोकरी। तोरे संग म रहूं पिया, बनी के बिजुरिया, धीरे से चुम्मा दे दे। अरे काली के लसनिया, तोरे संग रहूं पिया हो, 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 तोरे संग रहूं पिया, बन के बिजुरिया। हरे प्यार के नचनिया, प्यार के नचनिया। देख बबा, देख बबा, खाई हे, डोकरा झपाए जात हे, मरही का रे? ये मन कैसे झपा दिही का रे? सुनत हस सियान? काय भरोसा के माँ? राम भरोसा के बिहाव ल बचपना ले कर डरे हन सियान। हाँ, भरोसा के माँ। बहू ह घर में अपन सज्ञान हो गे हवे। हाँ, हाँ। ते बहू ला लेवा के ले आतिस ते कतिक सुंदर हमर घर परिवार ह चलतिस या। वाह भरोसा के माँ। हाँ सियान। ते मोर मुँह के बात ला नंगा डरे ना। हाँ। हमर एक झो बेटा। एक झन आड़ी कस सीता हमर एक झन बेटा वो। हमर बेटा के बिहाव ला बचपना में कर डरे हन। बचपना में कर डरे हन सियान। आज हमर बेटा घर में पढ़ लिख के जवान हो गे। जवान हो गे हवे। बहू मइके में पढ़ लिख के सज्ञान हो गे। सज्ञान हो गे हवे। त बहू ले लातेन त हमर घर के दुख ह सुख में बदल जतिस का कथों डोकरी। बात ला सोचे हो सियान। भरोसा खेल कूद के आगे का? हाँ। ए भरोसा। का हो गे बाबूजी? का हाल बेटा तोर खेल के गा? का बताहूँ बाबूजी? हाँ। दू एक झन संगवारी मन मड़ई देखे भुला गे। हाँ। नहीं आइन बाबूजी, हरा गेन बाबूजी। भरोसा। हाँ बाबूजी। कोई बात नहीं बेटा, हार जाने से नाराज नहीं होना भरोसा, और जीत जाने से खुश नहीं होना गा। काबर, खेल कूद में हार और जीत तो लगे हे भरोसा। सही बात हे बाबूजी। पर तेहा आज से कबड्डी खेलना, क्रिकेट खेलना, वॉलीबॉल खेलना बंद कर भरोसा। काबर बाबूजी? अउ ते उतर जा जीवन चरित्र में। काबर, मैं तोर खातिर दर-दर के ठोकर खाहूं बेटा, मैं तोर खातिर दर-दर के ठोकर खाहूं। बड़े-बड़े मंदिर में गए हूं, बड़े-बड़े मस्जिद में गए हूं, बड़े-बड़े गुरुद्वारा, शीतला माता के मंदिर में जाके अपन माथा ला ठठाए हूं भरोसा। भगवान ला कते करा ले दया आगे, ये 60 साल की उम्र में भगवान ह तोला मोर ये गोदी में डाल दिस गा। हाँ बाबूजी। ए गांव के सियान मन कथे, "बाबा चिंताराम, बुढ़ात खानी तोला भगवान ह एक झो लइका बेटा दे हे। सातो सात तोर बेटा के बिहाव ला कर डार कथे।" भरोसा, मैं बड़ा धूमधाम से तोर शादी ला, तोर बिहाव ला कर डरे हों गा। का बात कहे हो बाबूजी? हाँ, हाँ। जब कि मोर शादी होतिस, हाँ। जब कि मोर बिहाव होतिस, हाँ। त मोला खुद पता नहीं होतिस बाबूजी। भरोसा, हाँ। ते अपन बिहाव ला कहाँ जानबे बेटा? जे समय में तोर बिहाव होइस, ओ समय में तेहा नानचुन रहे चटवा असन गा। भरोसा। हाँ बाबूजी। तरिया तीरेच में हे। कपड़ा लत्ता ल धर के ला, कपड़ा लत्ता धो के ला, प्रेस मार के रख। काबर? तोला काली 10 बजे गाड़ी में बहू लाए बर जाना। ठीक है बाबूजी, कोई बात नहीं बाबूजी। जा बेटा, तैयारी कर। ए भरोसा के माँ। काय राम भरोसा के बाबू? एक काम कर ना डोकरी। का काम हे सियान? अइसन पतला पतला पूड़ी बना। हाँ राम भरोसा के बाबू। अइसन पतला पतला रोटी बना। हाँ। समधी भोभला हे, चाब डारे तइसे। सुनत हस राम भरोसा के बाबू? हाँ। मैं एक ठन बात सोचे हँव सियान। कते वाले? आई। हाँ। पंडित महाराज करा जाके हाँ। हमर बेटा के दिन तिथि नक्षत्र ल निकलवा के आ जातेंव कथों राम भरोसा के बाबू। वाह भरोसा के माँ। हाँ। पंडित वाले बात ला बोले ना। हाँ। मैं घर के सियान हरों। हाँ। मैं 15 दिन पहले अलग अरे पंडित महाराज कर नइ गे हँव। हाँ, राम भरोसा मैं काशीपुरी जगन्नाथ उत्तर दिशा के ब्राह्मण महाराज कर जाके, हाँ, सियान। पंडित महाराज कर जाके, हाँ। अपन बेटा के नक्षत्र ला देखवा के आ गे हँव। आई, बढ़िया करे हो सियान, पाँव परत हों सियान। खुशी रह भरोसा के माँ। हाँ। भरोसा के माँ। हाँ, राम भरोसा के बाबू। चल, हमर बेटा ला बस स्टॉप में पहुँचा के गाड़ी में बइठार के आ जाबो। ले चल राम भरोसा के बाबू। रोटी पीठा ला जोर के थैला में दे दे झोरा में। हाँ। भरोसा। हाँ बाबूजी। बने बने जाबे बेटा, बने बने आबे गा। हाँ बाबूजी। मोर ध्यान ला रखे रबे, मोर ख्याल ला रखे रबे भरोसा। हाँ बाबूजी। भरोसा। सुनत हस राम भरोसा? हाँ माँ। तोर बाबूजी बतात हे, ओला ख्याल में रखे रबे मोर बेटा। ठीक है माँ। हाँ मोर बेटा। कतको अड़ी अड़चन के बात आही तब ले एक बात ला मत भुलाबे बेटा। मैं तोला बतावत हूँ भरोसा, पंडित बताय हे वो बात ला गा। ठीक है बाबूजी, बताओ। सुक शनिचर पंडरी बुधवार, बुधुक तरवा म दिया बार, घोड़ी पोगरात रहय बेटा। कानी आँखी के दर्शन नी होना, कानी आँखी के दर्शन नी होना, कानी आँखी के दर्शन नी होना रे भरोसा। बाबूजी! हाँ। यदि कानी आँखी के दर्शन होही ते का हो जाही बाबूजी? नहीं बचय चोला बेटा रे, नहीं बचय चोला बेटा रे, नहीं बचय बाबूजी। हाँ, भरोसा। जबकि मोर नक्षत्र में से निकले हे बाबूजी। हाँ। एमे कोई बचे के उपाय तो बताओ ही ना बाबूजी। भरोसा। हाँ बाबूजी। बचे के रास्ता ला पंडित महाराज बताय हे बेटा। तोला तोर जिनगी में कतको अड़ी अड़चन अउ घर के काम बुता जाही, ए बात ला बिसरबे मत, ते अपन दिल में गठरी बांध के रखे रबे गा। ठीक है बाबूजी। सुनत रह भरोसा, जइसे हाट हे बजार हे, मोटर हे गाड़ी हे, रद्दा हे बाट हे भरोसा, कहीं कानी आँखी के पुकार आगे बेटा, वो समय में ते अपन आँख में अइसे पट्टी ला बांध लेबे गा। बाबूजी। हाँ। यदि मैं अपन आँखी में पट्टी बांधहूँ ते बच जाहूँ बाबूजी? तोर 100 साल के उमर हे भरोसा। ठीक है बाबूजी। हाँ। ले चलो पहुँचा जाबो राम भरोसा के बाबू। भरोसा, मोर ध्यान ला रखे रबे बेटा। हाँ बाबूजी। लगे झनि काकरो नजरि रे भरोसा बेटा मोर। तोला लगे चलो संगवारी हो, मोला ससुराल में जाना हे गौना लाए बर। अउ मोर नक्षत्र में से निकले हे, जहाँ कानी आँखी के दर्शन होही, वहीं मोर मरना हे कथे। लेकिन जाओं तो जाओं, अकेला कइसे जाओं यार? कइसे जाहूं एके झन मैं, कइसे जाहूं एके झन मैं, बाई ला मलाए बर, बाई ला मलाए। हाय मोर जिउरा ह ललात गाँव म जाए बर, हाय मोर जिउरा ह ललात गाँव म जाए बर। कइसे जाहूं एके झन, कइसे जाहूं एके झन मैं, बाई ला मलाए बर, बाई ला मलाए। हाय मोर चलो, मोर ससुराल में तो पहुंच गे हंव, लेकिन ये कोन ला पूछों? नहीं, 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 नहीं। चलो, पान ठेला वाले भैया कर जानथे, ओला पूछ लेथंव। ए, पान ठेला वाले भैया हवस गा? का होगे जी? सुन भैया, अरे मोर ससुर घर देखे हस का जी? बड़ा विचित्र, जिनगी म पहिली बार अइसन पूछइया मिलत हे। अरे भाई, दूल्हा राजा बन के ते आए रहे होबे तोर ससुर घर, ते बराती लेके आए रहे भैया, या तो कहीं नाम पता होही बताबे तब बता सकबो। सही बात हे भैया, मोर एक ठन बात ला सुनबे। ले न बता न गा। सुन तो भैया, जब मोर शादी होइस, त कोन जनी मोर माँ बाप मन ह मोला का ओली में धर के ला रहिस हे, हव जी। कि पर्रा में धर के ला रहिस हे, मोला खुद पता नहीं हे भैया, लेकिन मोर ससुर के चमन मंडावी नाम हे कहाय, उकरे घर मोला जाना हे। ए चमन मंडावी कहात हस ते हमरे गांव के भैया, वहां दे लाइट जलत हे, तेकर ओ पार हे मुहाटी, सीधा चले जा, उही घर हरे। ठीक हे भैया, धन्यवाद भैया। कहाँ सगा पारा हव गा? अरे कोनो जी, दरवाजा खुला हे, आ जाओ। अरे खुश रहो दमांद, खुश रहो। अरे कतिक जान के आहो दमांद? मोला कहो ममा ससुर, हाँ, हाँ। मोला अभी केवल 5 मिनट होए हे, वो पान ठेला में थोड़ा खर्रा गुटखा खाए पी रहे हंव, उहाँ से बस एदे जस्ट आवत हंव मैं। अइसे का? हाँ। तो सब गड्ढा बनेच बने दमांद? अब काला बताओं ममा ससुर। हाँ। आप मन तो जानतेच हो हमर यहाँ बाबूजी के हाल ला। हाँ, समधी महाराज ला जानत हंव, सियान आदमी हे। सियान अवस्था हे। हाँ, हाँ। माँ थोड़ा ठीक हे तो खेती खार ला संभाल लेथे हो। सब ठीक ठाक हे ना? ले ठीक हे दमांद, ले। ये भांची, ए भांची, यहू लइका ठउका के जान कहाँ चल दिस गा? ए भांची, ए भांची, कानी दमांद आ गे, निकालो पानी। ओ, जे घर में मैं कदम रखे हंव, जे घर में मैं गौना लाए बर आए हंव, अउ वही कानी के पुकार होथे। यदि वो कानी हे, यदि पानी धर के लाथे मोर सामने में, ते मन तो हे मरना इंचे हे संगवारी हो। नहीं, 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 नहीं। पंडित के बताए हुए स्कीम ला अपन आँखी में पट्टी बांध लेथों। का बात होगे ममा, का बात होगे गा? तो बड़ चिल्लावत हस ममा। का बात हे, का बात हे कहिके का भीतरी गड्ढा का चूल्हा करा झुपत हो? आई, घर डहन बूता करत रही हूँ गा। अरे दमांद ह कतिक जान के दुआरी में आके खड़े हे। अरे टप ले लोटा म पानी लेके जाओ जल्दी उहाँ। तोर दमांद आगे हे ममा। अरे दमांद आगे, जल्दी लोटा म पानी लेके जाओ जल्दी उहाँ। हाँ गा। चल दई, ममा अपन दमांद ला आगे हे कथे या, पैर धोए बर पानी दे के आ जाबो दई। ए लो स्वामी, पैर धो लेव ना। चलो संगवारी हो, एक तो पट्टी ल बांधे हों तो बच गे हों, ना ते तुमन एकदम मुटुर मुटुर देखत हो, हाँसत हो। अरे चल, एक तो लोटा में पानी लाहे, अउ ये पैर ला नहीं धोत हों, ये जल महारानी के कतिर अपमान होही। अरे चल यार, अरे पैर ला नहीं धोबो, नहीं धोबो, हाथ ला तऊ धो लेबो। ए ममा ससुर। अरे काय दमांद, काय जी? ए दे आप मन के लोटा। हाँ। अउ ए दे हमर गा माँ बाप मन ह जोरे हे रोटी पीठे भाई, ए दे। अइसे का? त अइसे करो दमांद। हाँ। आप मन ए दे कुर्सी में बैठो। हाँ, ठीक हे। ए भांची। हाँ ममा। सुनत हो दाई? हाँ गा। तुमन अइसे करो, ए सामान मन ला रखो, अउ एती आओ। हाँ ममा। भांची। हाँ गा। सुनत हो दाई? हाँ ममा। एक तो नवा नेवरिया दमांद हमर घर में आए हे। हव गा। तो तुमन मस्त गरमे गरम चाय बनाओ अउ चाय के साथ साथ में नाश्ता पानी, खाए पिए के व्यवस्था जल्दी करो भांची। अइसे कोई चीज के कमी मत होन दे दाई, सब चीज के व्यवस्था ला तुमन जल्दी करो दाई। हाँ ममा। हाँ भांची। कइसे मन ह, एक तो मैं ह नवा नवा बिगर के दमांद आहूँ, मोला बइठा दे बहिरी में, अपन मन भीतरी में काला गरमा गरम, गरमा गरम कथे। अउ कोई गरमा गरम, कोई चाय पानी फेर लही। एक घाव आँखी में पट्टी बांधत रहूं। तेकर ले नहीं, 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 ममा ससुर कर जान दे। ए, ममा ससुर। अरे, काय दमांद? काला तुमन भीतरी में एकदम गरमा गरम, गरमा गरम कथो, मोला उही नहीं समझत हे, मैं बइठे हूँ बहिरी में। हाँ, दमांद, तहूँ मन फदित्ता करा दू, तइसे लगथे। दरअसल बात अइसन हे गा। अच्छा। ये भांची लइका ला ये बतात रहे हूँ। हाँ। एक तो नवा नेवरिया दमांद हमर घर में आहे, तो तुमन मस्त गरमे गरम चाय बनाओ अउ चाय के साथ साथ में नाश्ता पानी, खाए पिए के व्यवस्था ल जल्दी करो, अइसे कही, ई बात ला भांची लइका ल बतात रहे हूँ गा। सुनत हो ममा ससुर? हाँ। चाय के बात ला कहेव ना। हाँ। मैं तो बचपन से मैं चाय ला पियोंच नहीं। धन हे भगवान, आप मन चाय नहीं पियो ते दमांद। अउ रहि गे सवाल तोर खाना पीना नाश्ता पानी के। हाँ। एक तो हमर गांव मंडई मेला के कार्यक्रम, इसी देवी देवता के पूजा उपास धरे हों मैं, हाँ। हाँ, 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 हाँ। ओकर हिसाब से मैं जो कुछ फल फूल खाना रहिस हे, हाँ। वो फल फूल खा के मैं आ गे हों। हाँ। हो सके आप मन से, हाँ। जितना जल्दी होही उतना तुमन बिदाई के कोशिश करतेव, का कहत रहे हों। जल्दी करतेव बिदा फट ले, ते मैं घर निकल जातेंव झट ले, अइसे कहत रहे हों। ठीक हे दमांद, कोशिश करत हों भाई। ठीक हे। ये भांची। हाँ ममा। सब उल्टा पुल्टा हो गे दाई। आई, कइसे गा? अब बात अइसन हे, चाय के बात ला कहेंव तो चाय ला तो जीवन में पीबेच नी करों कथे, त जबरदस्ती ओकर मुंह में चाय ल थोरे डार देबो भांची। हाँ ममा। अउ रहा सवाल खाना पीना के बात ला कहेंव, ते दे गांव में दे मड़ई होइस हे, तो ओकर उपास धास रहेंव, तो जो भी फल फूल खाना रहिस, तो मैं खा के आ गे हों कथे भांची। हाँ गा। ओकर कहने के मुताबिक ये हे दाई, हाँ ममा। कि तुमन बिदाई के कोशिश ला करो जल्दी, अइसे कथे। तो मैं का कहत रहे हों, हाँ गा। सियान आदमी तुमन ला मैं कतिक धुरिया ले पहुंचाए बर जाहूं भांची। हाँ ममा। लइका मन ला बला के ला लेथों, कहीं नहीं तुमन ला बस स्टॉप में बस बइठार के आ जाही भांची। तो अच्छा के बात हे ममा। ले दाई, मैं जात हों लइका मन ला बलाए बर। हाँ गा। चलो गा, यहू लइका मन मड़ई घूमे ल गे रिहिन, ओ डहान ले आ हे का नी आ हे, पता लगा के देख लेथों। ये मोना, ये पूजा। खुश रहा नोनी हो, खुश रहा, खुश रहा। तुंहर तो फैशन के मारे में मरी जथों नोनी हो। सुनत हो नोनी हो? काय गा? ये गांव के दीदी मन, बहिनी मन, या दे बबा भैया मन हा, या दे मड़ई ला घूम के, या दे खाना वाना खा के, या दे नाचा देखे लागे। अत्ती जान ले तुंहर मड़ई ह नी उरके हे वो। बड़े बाबू, साल भर में एक घाव मड़ई ल बनाथन गा। हाँ, हाँ। त तीनों बहिनी गेन बड़े बाबू। हाँ। अब एक एक पाव जमाएन गा। काला वो? जलेबी ला गा। मैं कहत हों कहीं भट्ठी के एक एक पाव गोलू ल जमा परिन का, अइसे कहत। सुनत नोनी हो, मैं तुमन ला काबर बलाहों जानथो? नहीं। तोर दीदी ला लेगे बर तोर जीजा घर में आए हे। बड़े बाबू। हाँ, हाँ। यही बात ला पहिली ले बताए रहते का? हाँ, हाँ। दीदी बर कहीं धर के लाए रहते बड़े बाबू। धन हे नोनी हो, एकर व्यवस्था ला मैं ह घड्डा कर डरे हों, तुमन जल्दी फट ले घड्डा चलो जल्दी। ले चलो गा। पाँव परत हँव दीदी। खुश रहो मोर बहिनी, खुश रहो या। ए दमांद। हाँ मामा ससुर। सुनत हो दमांद? हाँ। ए ले आप मन के बेग दमांद। दमांद। हाँ। एक बात हे दमांद, पता नहीं दमांद, आज तक तो हम काकरो सानी के खपरा ल फोरे नहीं हन दमांद, पर ऊपर वाले के लीला ला ऊपर वाले ही जाने दमांद। वास्तविक में आज भांची के माँ रतिस, हाँ। या मामी रतिस, तो समाज के अंदर नारी के का महत्व हे, ये सारी बात, सारी शिक्षा ला देतिस दमांद। बुजुर्ग मन के कहावत हे, बाप के सिखोए बेटा कथे, अउ महतारी के सिखोए बेटी कथे, मैं तो नर के जात हों दमांद, हो सकथे मोर पढ़ाई लिखाई संस्कार में कोई प्रकार के खामियां टूटियां होगे होही दमांद, ते मोर भांची ला अपन समझ के चला लुहू दमांद। सुनत हो ममा ससुर। हाँ। ये चलाने अउ निभाने वाला ऊपर वाला परमेश्वर ही जाने ममा ससुर। हाँ दमांद। भांची। हाँ ममा। सुनत हो दाई? हाँ गा। मैं बजार जात रहेंव तो एक ठो चीज लहू कहिके बोले रहेंव भांची। हाँ ममा। एक ठो साड़ी अउ एक ठो ब्लाउज लहू कहिके बोले रहेंव दाई। हाँ गा। दाई, हाँ आज गा। तोला 16 सिंगार लाहूं, एला रखो भांची। हाँ ममा। भांची। हाँ गा। आज भोथली गांव के बस्ती के अंदर में दाई। हाँ ममा। आज तुमन छोटे से आज बड़े हो गेव भांची। हाँ गा। पर इहाँ के दीदी मन, इहाँ के बहिनी मन, इहाँ के बबा भैया मन से मोर कान में एक शब्द सुने बर नी मिलिस भांची। हाँ ममा। देख तो फलाना के भांची ह एदे ला मार दिस या एदे ला कुछु बोल दिस करके दाई। आज तुम पराए बस्ती, पराए दुआरी में जात हो भांची। हाँ ममा। हो सकथे तुंहर सास ससुर ह कुछु बोल दिही या आसपास के पड़ोसी ह कुछु बोल दिही या खुद के तोर पति देव स्वामी ह बोल दिही भांची। हाँ ममा। ये सारी बात ला समोख के भांची, अपन इज्जत के साथ साथ वो घर में मोरो इज्जत ला रख लो। वाह ममा वाह गा। तैं तो मोला अभी भी नादान समझत हस ममा। हाँ भांची। ना तो मैं बचपन ले माँ के ममता ला जाने हों गा। हाँ दाई। ना तो बाबूजी के दुलार ला गा। हाँ। तोर कोरा में छोटे के बड़े हों ममा। हाँ भांची। आज ये तोर अंगना, ये तोर दुआरी ला छोड़ के मैं पर के दुआरी में जावत हंव ममा। हाँ भांची। कभी भी तोर अंगना में आ जाहूं गा, ते मोला सुखा लगा के एक लोटा पानी अउ मीठा बर जबान कर लेबे ना ममा। जेन रस्ता, जे संस्कार आज तुमन ला ये दुनिया में चले बर बताए हों भांची, ओला तुमन अपन साड़ी के अचरा में गठिया ले दाई। सारी जीवन, सारी जिंदगी तुंहर पाँव में कांटा नी गड़े भांची। ले चलो भाई, ले चलो भांची। बेटी बिहा के सबो हरथे, भांची ल आज पठोवत हों। ऊपर सावा कुशल मंगल, भीतरे भीतर मैं रोवत हूँ, भीतरे भीतर मैं रोवत हूँ। जा दुलौरिन भांची, तैं मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरिन भांची, तैं मइके के सुध झन लमाबे। मइके छोड़त आवत, कोरा छोड़त आवत, मइके छोड़त आवत, कोरा छोड़त आवत, कुमार जिंदगी बहाबे। जा दुलौरिन भांची, मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरिन भांची, मइके के सुध झन लमाबे। भांची। हाँ ममा। मैं सियान आदमी तुमन ला कतिक धुरिहा ले साथ दुहूं दाई। हाँ ममा। ले इंहचे ले मोला बिदा देव। पाँव परत हों भांची। ममा। हाँ दाई। दो चार दिन के बाद मोला अउ देखे बर आ जाबे ना ममा। तैं तो मोर छाती के कलेजा के अइसे टुकड़ा हस। अइसे कोई भी संकट, कोई भी विपत्ति में रहिबे, तो तोर ममा ला याद कर लेबे दाई, ओ संकट ला हरे बर आ जाहूं। ले जाओ भांची, ले जाओ दाई। अई ये दीदी। अई काय बहिनी, काय या? अई मैं तोला कथों या। काय बात होगे या? तोला कहीं बात के चिंता फिकर रथे कि नहीं राहय कहां या? अई हमला काय बात के चिंता रही या? दीदी घर आय हन, अउ कढ़ी लाडू खात हन। खाए के भोगबे नहीं तो तोला तो खाएच खाए के। अई पचोय के लाइक तो हवन। अई मैं का कहत हंव? का कथस बहिनी? हमर दीदी ल बिहा के लेगत हे भांटो ह, त चल ना संग छुटौनी पइसा मांगतेन कथों या। हई, मोर ले छोटे हस फेर अब्बड़ सुरता रखथस बहिनी, ले चल या। अई ये भांटो। का होगे वो? अई दे ना गा। काला वो? अई हमर दीदी ल बिहा के लेगत हस त संग छुड़ौनी पइसा नइ देबे का गा? कइसे गोठियाथे एमन ह? इकर घर में सगा हंव। एमन ह मोला धरातिस पइसा, उल्टा मुही ल मांगथे एमन तो। आरो कंजूस हे का बहिनी? आरो बहिनी, आरो कंजूस हे या। सही बात हे या संगवारी हो, एक तो बड़े किस्मत वाले ल सारी मिलथे कथे। अब देख तो एमन संग छुटौनी पइसा मांगत हे। एमन ला 10-20 रुपया नइ देहूं ते देख तो ओकर भांटो बड़ा कंजूस हे साले कहीं कि मैं कति में बदनाम हो जाहूं। अरे चल, जादा नइ दे, 10-10, 20-20 रुपया तहू देख तो एमन। अई दे ना गा जल्दी। कइसे तुम जल्दी जल्दी कथो वो? एक तो मोदी सरकार के जमाना हे, 2-2 हजार के नोट छाप दे हे। अउ सफल दे देहूं त मैं इहां ले लंग लंग जहूं। देखो चिल्हर विल्हर होही ते। ले धर दे 100 रुपया। दे भांटो। अई त मोला नइ देस गा भांटो। ओहो। एकर फैशन ला देख के मैं रात ले चक्कर खा गिर जाहूं, तइसे लगत हे मोला तो। कोई बात नहीं, एहू ले कनी जादा वाला देहूं तइसे लगथे। ए वो। अई काय गा? तेहा हमर घर आबे ना। हाँ। ते अइसन कपड़ा बिल्कुल मत पहिन के आबे वो। काबर भांटो? ये 2000 रुपया देथों, बने कपड़ा लेबे तभी आबे हमर घर, हैं? अई ये तो चिरा गे हे गा, बने टांट वाले दे ना। वो चलथे ना, वो झिल्ली नीरज के हे, चल जही। हाँ, ले भांटो। अई ये भांटो। का होगे वो? कस गा? हाँ। दोनों बहिनी ला पइसा दे, अउ मोला पइसा नइ देस गा। कइसे मन एकदम पांते धर ले हे भई, एक झन ला दे हों त एक झन अउ आगे, अउ तीसरा नंबर के फेर आगे, यहू ल नइ दे हों त यहू रुसा जही। ले धर तहूं ह, ये दे 50 रुपया रख। आरो कंजूस हावे या 50 रुपया। आओ, कंजूस समझ नइ रबो, सफल दे दे उदान होगे, हम सीट रही जबो। अब भांटो। हाँ। तुंहर घर में कोन कोन हावो गा? हमर घर के हे वो? हाँ। हाँ। मैं हों। हाँ। मोर बाबूजी हे। हाँ। मोर दाई हे। हाँ। अउ कका बड़े के स्मार्ट मोर भाई हे। स्मार्ट कथे मोर बहिनी। अउ या? कतिक पन स्मार्ट होही एकर भाई हा, चलो ने पूछबो। अई चल ना, पूछ के देखबो या। अई ये भांटो। हाँ, एक अच्छे सा बना रहे हे मना तो। दुधिया ल गोठिया नइ सकव, एकदम कोचकू तो भेज जानहूं मैं हा। का होगे? अई कतिक पन हावे तोर भाई हा तमे का? मोर भाई ल के हे? हाँ। अरे मैं का बतावंव टूरी हो, ए गांव भोथली में दिन मान कंडील बार के खोजबे, तब ले ओकर जइसे स्मार्ट नइ मिलही हो। ये भाई वो? हाँ। ये कतिक पन हे भांटो? ओ हा ना, एक कनिहा धरे पर टिप टॉप हीरो हे। ये तई। अउ कनिहा के ये पार ले देखे बहिनी, देखे भांटो चाल ला। अई देखत हों तो या। रंग रंग के गोठियाथे, रंग रंग के रंग के बताथे बहिनी। हाँ या। मैं नइ जांव बहिनी एकर भाई बा। अई काबर या? खोरवा हे कथे वो। अई? ओकर ले अच्छा बहिनी एक हम खोजहूं ना। हाँ? 50 झन डउका मिलही वो। अई तैं नइ जाबे त नइ जाबे, हम तो जाबो नहीं। कइसे या? अई खोरवा आदमी बर जाए बर बड़ फायदा कथे या।